के किलोमीटर। हमारे आगंतुक महोदय, जिन्होंने लंच कर ली है, कृपया। जोहार छत्तीसगढ़। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ल बहुत बेसब्री से इंतजार रहिस हमर छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग कहे जाने वाले सुपरस्टार अमलेश नागेश के वापसी लगभग 1.5 से 2 साल के बाद होत हे, जो आज हमर साथ में छत्तीसगढ़ के कॉमेडी को आतुर अमलेश नागेश भाई, आप मन के स्वागत है हमर चैनल में। सबसे पहले आप सबो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, आपो मन ला जोहार ले। तो आप मन ह दर्शक में खलबली रहिसे, कब भाई अमलेश के दर्शन होही सिनेमा घर में? फाइनली 4 तारीख के हमन आपके पोस्टर और ट्रेलर देखेन, बढ़िया लगत है, कॉमेडी शानदार है। तो ये फिल्म के आप सिलेक्शन कैसे करे हो? काबर कि आप मन ह तो सिनेमा से हमन सुनेन खबर कि आप ब्रेक ले ले रहो, तो फिर एकर ब्रेक खत्म समझो। तो आपके एक, बोले जाए तो वनवास खत्म हो गए। तो ये फिल्म में आप मन ह यूट्यूबर के निभा, तो आपके एक शुरुआत भी टिकटॉक और यूट्यूबर से हो रहिसे। ये कैरेक्टर शायद मोर बर ही लिखा रहिसे, वैसने टाइप के बोल सकत हूँ मैं आप सबो झन ला, काबर कि एक यूट्यूबर के रोल करत हूँ मैं, और साथ ही वैसने कॉमेडियन, हाँ, बस जैसे मैं हमेशा रहता हूँ वैसने अच्छा। और कैसे, मतलब, आपके बीच के अभी जो आपके शूटिंग के बार बार खबर, आज पिछला खबर आपके, जैसे कि भाई बोले ड्रीम प्रोजेक्ट है धंधा कुड़ुम के बारे में, तो अब जानथो आप मन नेगेटिविटी भी बहुत ज़्यादा होथे कि पिक्चर बनाना भी बहुत बड़े टास्क होथे, ओकर बाद भी अब खबर चलत रथे कि भाई अमलेश के पिक्चर रुक गए। तो मैं एक पोस्ट डाल रहे हूँ, अब झूठ नहीं बोलूँ मैं, कि एक सालों के इंतजार कर दर्शक मन ह पिछले 9 अगस्त तक आदिवासी दिवस के दिन ये फिल्म ला लेके हमन ह मुहूर्त कर रहे हो, आप मन बहुत एकदम हाइप रहिस पिक्चर के, लेकिन एकदम से रुक गए, तो दर्शक मन में जाने की उत्सुकता है, ओकर पीछे के कारण बताते हो। बड़े पिक्चर थोड़ा टाइम लगथे बने में। ये आप मन दर्शक मन के जवाब देते हो। आप मन के का है, मतलब, हमन कब तक देखे ल मिलत हो? मैं 2027 के ही उम्मीद करता हूँ, काबर कि 2026 में तो नहीं कर पाऊँ और बहुत सारा काम बचे है और अलग ही लेवल के मूवी हरे हो और मोर ड्रीम हरे, चाहे 3 साल लगे, 2 साल लगे, लेकिन आराम से लेके आऊँगा। और ये पिक्चर के बारे में बात करबो ना, आप मन के फिर से कम बैक होथे मन कुरैशी जी के साथ में। आपके पहला अगर एंट्री बोले जाए तो डार्लिंग प्यार जो पहला आय रहिस ओकर से हो रहिस। अभी आप मन दोनों लीड में हो, पहले आप मन सपोर्टिंग में रहो, अब लीड में आ गए हो, अब कैसे रहिस ट्यूनिंग आप मन के? वैसने छापे जैसे पहले रहिसे, और मैं तो मानता हूँ कोई लीड नहीं रहा है, कोई छोटे नहीं रहा है, हर कलाकार अपन में भारी रहथे और अपन कला दिखाथे, है कि नहीं? अब ये दाढ़ी मूछ के राज बताते हो आप मन। आपके लुक चेंज नहीं होते। फिल्म में तो अलग लुक में देखेन, फिर वापस आप मन ही लुक में आ गए। आदिवासी तेल लगा सो मैं। ये तो इनडायरेक्ट प्रचार होता आदिवासी तेल के। आदिवासी हैं तो हो जान दे, कोई दिक्कत नहीं है। ऐसे हरे कि हमारे तन सैलून नहीं है और कुछ कुछ काम बचे हैं दाढ़ी वाढ़ी के, तो बढ़ा के रखे हैं। और जैसे कि आपके अभी ने खबर है, उड़ती खबर है, आज बोल सकते हो ना, अफवाह बोल सकते हो, रूमर जो भी बोलन, अब लगातार फिल्म में नजर आने वाला हो आप मन ह। 2027 में तीन फिल्म आना है कहा था आपके? हो सकते सर, ज़्यादा भी हो सकते, कोई दिक्कत नहीं है। लेकिन मैं कोशिश करूँ जितना हो सके हंसाए गुदाए का, वो नया कॉन्सेप्ट में आके। तो 1.5 साल के आप मन जो बीच के है रिसोल, अब जल्दी जल्दी भरना चाहते हो? भरपाई कर देबो। दर्शक मन से का उम्मीद है आप मन की कि आप मन ला वापिस वही प्यार दुलार मिलही जो पहली मिलत रहिस आप मन ला? देखो, मैं तो प्यार दुलार बर कभू काम नहीं करे हूँ, लेकिन मैं उम्मीद बस कर सकता हूँ सामने वाला से आशीर्वाद और ओकर मया चाहता हूँ। मैं जब स्टार्ट करें यूट्यूब जर्नी, तो ये नहीं बोले रहे हूँ कि कोई सब्सक्राइब करो करके, काबर मैं वैसने काम करे हूँ, जनता मन ला हंसाए के, ओ मन मोला मया दुलार दे हैं। और मोला बहुत अच्छा लगथे कि हमर छत्तीसगढ़ के जो मयारू मन हाबे, ओमन मोला अतना पसंद करथे। और आगे भी उम्मीद करहूँ, मैं आशा करहूँ कि अइसने मया दुलार आशीर्वाद दे। मोर से जितना हो सकही, मैं उतना कोशिश करहूँ। हाँ, बस। अउ दर्शक मन ह आपके अगला फिल्म 2027 में कि अउ एक आध ठो आत हे 26 में? फिलहाल तो अभी तो शूट वूट नहीं हुए हैं, तो फिर नहीं बोल सकूँ। काबर रिलीज डेट हा आगे पीछे होत रहथे, तो फिर नहीं बोल सकूँ। और ये आपके जो सोशल प्लेटफॉर्म है, अपन इंस्टाग्राम में तो आप कन के वीडियो आते रहते हैं, लेकिन यूट्यूब में आप मन कॉमेडी वीडियो डालना एकदम बंद कर दे हो। बहुत जल्दी आही ओकरो बर, ओकर कारण दाढ़ीच मेछा हरे बस। आप मन के एक फेमस किरदार ही, जब आप मन रोस्ट कर रहे हो लास्ट टाइम वीडियो में, तो ओमे उर्वशी साहू जी के रोल, किरदार जो कर रहे हो, आज आप मन उर्वशी साहू के साथ मतलब काम कर रहे हो फिल्म में, कैसे नहीं आप मन के साथ फेस ऑफ करे हो? नहीं, देखो, मैं तो कलाकार हरों यार, और पैरोडी वीडियो रहिस हो। मैं तो, अगर मैं हा कोई कलाकार के कॉपी कर पात हूँ, तो मोर बर बहुत अच्छा बात है। मिले तो फिर बोलिस तब अच्छा एक्टिंग कर रहे फिल्म के स्टार कास्ट का इंट्रोडक्शन। तो बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो, हमर अमलेश भाई, कुछ दर्शक आज के कार्यक्रम का सबसे महत्वपूर्ण जो अवसर होगा। सितंबर का हमर मोही तोर मया और आपके नजदीकी सिनेमाघर में तो बिल्कुल जाहू और आशीर्वाद मया दुलार दूहू। फुल कॉमेडी देखे मिलही आप मन ला। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद अमलेश भाई आप मन के।